आम बुध रे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन अवज खिदमत में प्रोग्राम पेश कज खबर की दुनिया उटी अप्रैल ब हजार टवी छंछर जी पोगग्राम खबरों की दुनिया सण कर आं अव खिदमत में हाजुर अवजों मेजबान हबीब लगारी सब खे पेश था खास खास खबरों कंधकोट में बदामनी अगवाउन क़बीलाई तक़रारु ख़िलाफ़ु एतिजाजी मारच सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गजगोड़ ऐं तूफ़ान सां बरसाति खिवण किरण जे वाकिअ में निगर सुमेत टे ॼणा हयाती वञाए वेठा पनीया अकिल में असाफ़ी इरफ़ान्बासी ते तशदु छडाइणु आयलु परियलु दायो पुटु सुमेत अगवा तश्द जो निशानो बणायो वियो नगर परकर भरसा टे साल पढ़ियल जवान छोकरी जो खूह मा लाश मिल्य हाँ पेश करूँ था तफसीली खबरों कंधकोट में बदमनी औरतन की अगवा कबीलाई तकरारण में सिंध जो हीरो प्रोफेसर अजमल सावंत जे बेरहमाणे क़त्ल खिलाफ़ु क़ौमी अवामी तहरीक जो अमन گھر چوک चौक खां फिदा سجاد सजाद बिरोही अकरम्बाजकाणी ग़ुलाम मुस्तफ़ाफ़ा मीराणी ज़ुरियत बजाराणी दिल मुराद ॾाहाणी वारी ॾिनो सिंधी ऐं ॿिन्ही जी अॻुवाणी में निकितो जेको मैन बाज़ारि लाइब्रेरी चौक सोनारकी बाज़ारि समेत मुख़्तलिफ़ हंधनि खां थींदो प्रेस क्लब पहुतो जिते अॻुवानि खे ख़िताबु कंदे चयो त कंदकोट ज़िले जो अमन मुकमिल तबाह थी वियो आहे पुलिस मुकमिल तौरु नाकाम बणिजी वई आहे ॾोहारनि जी, जी आॾो बेबस नज़र अचे पई सरयाम हथियार बंद रोडनि ते अची माण्हुनि खे अॻु करे वञनि था अॻु कंदड़नि खे पुलिस जो को बि ख़ौफ़ न, न रहियो आहे ईद खां वठी हिन वक़्तु ताईं पंद्रहं ॼणा अॻुवा थी चुका आहिनि जेके ग़रीब मज़दूर तबिके सां वास्तो रखंदड़ आहिनि कबीलाई तकरार में बेगुनाह इंसान जो कत्ल आम उरूज पहुंची चुका है इन्हीं कत्ल आम तुलिस कैं भी जवाबदार के, के गिरफ़्तार न करे ऐसा किया है सिंध जो हीरो प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत भी बे बेरामाने तरीके से कत्ल पर पुलिस एक भी जवाबदार गिरफ्तार करना नी कुछ महीना अग सगा तकरार में औरत नाजिया खोसु मासूम याणी कोसर खोसु के भी पुलिस अञा ताईं बाज़ियाबु कराए नाहे सघी हुननि ना सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस आर्मी चीफ ॿिन खां मुतालबो कयो त कंदकोट ज़िले जे ख़राबु थियल सूरत हाल जो नोटिस वठी कातिलनि खे गिरफ़्तार करे मगवियुनि खे बाज़ियाबु कराए अमन अमान क़ाइमु करण लाइ कदम खया वञनि पनो अकिल में राति देरि सां हथियार बंदन साफ़ी इरफ़ान्बासी जे घर ते हमिलो करे केसि कपड़नि के खां आजो करे वैशानी तशवी जो निशानो बणाए पुलिस हवाले कयो जॾहिं त अमीर बख़्शेर चाचोड़ नाले हमराह जी फ़रियाद ते साफ़ी इरफ़ान्बासी ते केस पिणु दाख़िलु कयो वियो ॿिए तरफ़ इतलाह ते सीनियर साफ़ी अदीब ऐं शाइरु परियल दायो पंजे पुटु इर्शाद दायो बरक़त झूंडेर ऐं ॿियनि साफ़नि सगर्जी थाणे ते पहुतो जितां वापसी ते सिविल कोर्ट अॻियां हथियारबंदु साफ़ी परियल दायो ऐं सौ पुटु इर्शाद दायो खे वैशान तशवी जो निशानो बणाए अॻवा करे विया साफ़ी परेलदायू ऐं संस पुट जे अॻुवा ख़िलाफ़ु साफ़ नदीबन ऐं शाइरनि एतिजाज कयो ॿारहनि कलाकनि खां पोइ साफ़ी परेलदायू ऐं सस पुट खे प्रेस क्लब भरिसां ज़ख़्मी हालति में उछलायो वियो जॾहिं त शहरी साफ़ी ऐं संसपुट खे तालके अस्पताल पन आकिल खणाए पहुता जितां खेनि गणतिजोगी हालति में सखरु मुंतिल कयो वियो ॿिए पासे तारके अस्पताल पनवाकिल में सिंधी अदबी संगत जे सेक्रेटरी जनरल डॉक्टर मुश्ताक़ फुल सगा जे मर्कज़ी अॻवान मंसूर हुजण समेत वॾे अंग में शहरी पहुता उन मौक़े ते डॉक्टर मुश्ताक़ फुल चयो त जेकर गिरफ़्तार न कयो वियो त पोइ सिंध में एतिजाज कयो वेंदो ज़ख़्मी परेलदारे मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो हथियारबंद साफ़ी इरफ़ानलभड़ू खे घर मां घरींदा प्रेस क्लब खणी विया ऐं उते आजो करे तसदी जो बणाए पुलिस हवाले कयो अहिड़े इतलाह ते थाणे ते पहुतासीं वापसि थियासीं त अब्दुला चाचड़ पंहिंजे साथियुनि सां गॾिजी अॻुवा करे उहो बटर खणी वियो जिते वैश्याणी तशदु जो निशानो बणाए वरी प्रेस क्लब खणी विया जिते पिणु तशदु जो निशानो बणाए वियो हुन चयो त ॿारहां कलाक यरगमार बणाइण खां पोइ प्रेस क्लब भरिसां हथियार बंदि उछलाए विया आहिनि जंहिंजो नोटिस वठी जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे जॾहिं त लाड़काणे में पिणु सिंधी अदबी संगत पारां अब्दुल कद्र जागिराणी सलामत आबड़ो ऐं ज़ीशान खोखर जी, जी अॻुवाणी में एतिजाज मुज़ाहिरो कयो वियो सिंध जे सञावंदड़ पारां पिणु पढ़ियल दाइ खे अॻु करे तशवी जो निशानो बणाइण जी मज़मत कई वई आहे मुमताज़ मुस्तफा चयो आहे त पढ़ियलु दायो पंहिंजे समाज जे पलजंदड़ बेलगाम लाकानुनि जे अॻियां बेवसी जा ॻोढ़ा ॻाढ़े थो अॼु पुटु सुमैत अॻुवा तशदु सख़्त एतिजाज बाद मरणी करे छॾे॒ वेंदड़ु के नवान साॻे बेस रूप में साल खनि अॻु बि ॻुंडनि मारे मरणी कयो हो हिन समाजी क़ौमी सोचल जिन ॾींघे भंडार भेटनि ख़िलाफ़ु दायूं जिन ॿोली मामले ते सुजागी जा आलम खया जंहिं बहिरिया वाक़े ते सॾ सर में सॾु डि॒नो जंहिं रोडनि ते धरती धणियुनि जे कतलाम ख़िलाफ़ु उनड़ा वटि धरणे में वेही वचन वरजाया उन्हनि जी महिनत बिगड़ियल समाज कहिड़े रूप में आणिन मरणा न आहिनि असां अदबी कारकुन देश जे वारसनि मिसल आहियूं ख़ुदा पंहिंजे बंदे जी इबादत लालत में बि आघाईंदो आहे हू इबादत करे न करे साॻियो ॿधलु पढ़ियल बि आहे मौजूदा मर्कज़ी क्यादत मीडिआ शहूर रखंदड़ खां रखूं था सिंधी अदबी संघत जे सेक्रेटरी जनरल डॉक्टर मुश्ताकफुल औरत जोइंट सेक्रेटरी ऐं न सारा जोइंट सेक्रेटरी शबीर शाह ख़ज़ान जी आज़म भट्टी ऐं मर्कज़ी प्रेस तर्जुमान अयाज़ लतीफ़ दायो हिकु गॾियलु प्रेस बयान में चयो आहे त सिंधी अदबी संघ जे अॻूणे सेक्रेटरी जनरल ऐं पने आकिल जे जाखोड़ी साफ़ी परियलु दायो ऐं ससु पुटु शाह दायो खे पने आकिल जे विच शहर मां हथियार बंदि बेरहमाणे तशदुज़बाद हथियारनि जे ज़ोर ते अॻवा करे विया उहो ॾोहाही साज़िशाही या को ज़ाती ऐं जहिड़े जो को अमल आहे पर इंतिहाई गै़रु क़ानूनी गैर, गैर इख़लाक़ी इंसानी हक़नि जी लताड़ वारो अमल आहे जंहिंजी सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत कजे थी हुन वधीक चयो आहे त सिंध जे सञाहवंदन जी जान ऐं माल बि महफ़ूज़ नाहे त आम माण्हुनि सां कहिड़ो इन्साफ़ु थींदो हूंदो उहो हर माण्हू सम्झी सघे थो ताज़ो प्रोफेसर अजमल सावंत खे भोतार के नर्सरी जे मुजरमनि सरयाम क़तलु करे छडि॒यो ऐं परियल दाइ जे अॻुवा वारो वाक़िअ बि उन्हीअ जो तसलसल आहे हुननि चयो त फ़क़ीर पढ़ियल खे अकेलो समुझंदड़ अहम करण जी जनत में रहनि था छाकाणि त हू सिंधी अदबी संगत सिंध जे काफ़िले जो इनतिहाई अहम ऐं मुतहरक किरदारु आहे उन सां गॾु नाले वारो लेखक अदीब शाइर ऐं साफ़ी पिणु आहे उन सां समूरे सिंध जे सजा ऐं सिंधी अदबी संगत जे काफ़िले जा साथी हर ॾुखे मोड़ ते गॾु आहिनि पढ़ियल सां इंसाफ़ ताईं असीं ख़ामोश न वेंदासीं <णिया> प्रोफ़ेसर साजिद सुमरे चयो आहे त हिन मुल्क़ में हाणे रुगो जज जनरल ऐं जागीरदारु रहनि था बाक़ी शरीफ़ु आवाम जो हिते रहणु हाण नामुमकिन ना बणिजी वियो आहे मरुफ़ अदीब शाइर साफ़ी से परियल दायू खे सुबुह जो पंज वॻे अॻुवा करे शाम टे वॻे खनि मुसलसिल ॾहनि कलाकनि ताईं तशवीद करण बाद मर्निंग हालति में छॾे वेंदड़ आख़िर कहिड़ी मख़लूक़ु आहे जेका रियासत रियासी इदारनि खां मथियां ही आहे हीउ मुल्क़ हाणे रहण जे क़ाबिली नाहे रहियो हिते केर बि महफ़ूज़ नाहे सवाइ जज जनरल ऐं जागीरदार जे सिंधी अदबी संगत शाख़ चंडे मोहम्मद ख़ान जी, जी कारोबारी कामेटी जी गॾजाणी नामियारे शाइर आशिक़ली गाहि जी सदारत में थी गुज़री जंहिंमें मुख़्तलिफ़ एजेंडाउनि ते ग़ौर विचार ऐं बहस मुबहसिबाद

गॾिजाणी में गॾियल तौरु इहो बि फ़ैसिलो कयो वियो त क़ौमी हीरनि अदीबनि दानेश्वरनि शाइरनि खे भेटाऊं अरपण जे हवाले सां तोड़े रिहाणियुनि लतीफ़ात मुशारनि लेक्चर प्रोग्रामनि समेत हर क़िस्म जूं अदबी सरगर्मियूं मुस्तक़िल ऐं माहिवार बुनियादनि ते जारी रखियूं वेंदियूं जॾहिं त सिखिया दस्तूरी गॾिजाणी खे वधीक बहितर खां अंदाज़ में मुनक़िद कयो का वेंदो कारोबारी कामेटी जी गॾजाणी में सिंधी अदबी संघ जे मर्कज़ी ख़ज़ान आज़म राबता आपता आगा जान आगा रफ़ी का लगारी एजाज़ अली जस्काणी गुल ख़ासकली डॉक्टर जमाल नासर सोलंगी इमदाद अली अरमान ख़ासकली गुलमंद समरू पीर माजिद जान सरहदी फैसल मेमाण हाकिम अली अरिंद चुटो रमज़त ख़ासिकली महबूब लगारी फियाज़ अहमद लगारी मुहम्मदा इशरफ सठियो ऐं ॿिनि शिरकत कई अॻूणे वज़ीराज़म शहीद ज़ुल्फकार अली भुटो जी पोटी ऐं शहीद मीर मुर्ज़ा भुटो जी नियाणी फ़ातिमा भुटो शादी जे बधन में बधिजी वई आहे इन हवाले सां फ़ातिमा जे भाउ जूनियर ज़ुल्फकार तस्दीक करे छॾी आहे जूनियर ज़ुल्फकार भुटो ट्विटर ते फ़ातिमा जी शादी वारी तस्वीर शेयर कंदे पंहिंजे ट्वीट में लिखियो त मां ख़ुशी सां ख़बर शेयर करे रहियो आहियां त मुंहिंजी भेण फ़ातिमा या अमरीका वासी नौजवान गिराहम उर्फ़ जिब्राम जो निकाह गुज़िरियल ॾींहुं सत्रहं किलोमीटर कराची वारी रिहाइश गाह ते थियो निकाह जी तक़रीब असांजे ॾाॾा असांजी लाइब्रेरी में मुनक़िद कई वई उहा जाइ फ़ातिमा लाइ वरी अहमियत रखे थी हुन वधीक चयो त असांखे इहो मुनासिबु न लॻो त निकाह जी तक़रीब धाम धूम सां मुनक़िद करियूं नगर पार्कर जे ॻोठ खेपुरा में ॿावीह जी सालनि जी कुमला ज़ाल लूणो मेघवाड़ जो खूह मां लाश नौजवान नारी कमला बनी पोखण खात मुड़समेत अजी तौर ओठ खेपुड़ा में तरसल हुई नारी बनीख खोटल खूह में टिप्पो दे खुदकशी कर छदी याद रहे तो नारी टे साल अग शादी कई हुई अँा खेस को औलाद न थो होकर भर से पिलाड़ के तकरार तोहित के कत्ल कर दीनवोहद राहू में पिलाड़ की मालकी ता बिन्न में जेड़ो पेड़े दौरान तो गोली लगन करे। पंजाह सालनि जो पुरियो त मोहम्मद अयूबराहू क़त्ल थी वियो चोटारियूं भरिसां ॻोठ सौराब शाह में हिक ॿार जी माउ पंजवीह सालनि जी मीर्ज़ादी ज़ाल रशीद शाह जो लाश घर में फाओ खाधलु हालति में मिलियो इतला ते चोटारियूं पुलिस वाक़े वारे हंधु पहुची लाश तहवील में वठी सांगढ़ सिविल अस्पताल पहुचायो जिते लेडी डॉक्टर न हुअण करे लाश केतिरा ई कलाकु पियल रहियो फौत औरत जे पीउ फैज़ मोहंद शाह इल्ज़ाम लॻाईंदे चयो त धीअ ते संसु मुड़ुसु तशदु कंदो हो जा सभु नियाणी फ़ाहो खाए छॾियो आहे ॿिए पासे औरत जो मुड़ुसु फ़रारु थी वियो चइनि कलाकनि बैदि पोस्टमार्टम करण बाद लाश वारसनि हवाले कयो वियो जखमाबाद जे मुलादाद थाणे जी हदि लांडी स्टाफ ते जवाबदार अलीशेर मुगैरी होटल ते वेठल चङे मुड़ुसु पंजाह वरनि जे ग़ुलाम हुसैन मुगेरीरी खे गोलियूं हणी क़त्लु करण खां पोइ ॻोठु कादरपुर में घरु पहुची पंहिंजी ज़ाल अठेतालीह सालनि जी सकीना खे गोलियूं हणी क़त्लु करे छॾियो जंहिं बाद जवाबदारु फ़रारु थी वियो अवामी तहरीक़ जे मर्कज़ी सदर लाल जरवार मर्कज़ी नायब सदर एडवोकेट साजिद हुसैन मयसर मर्कज़ी अॻवाणी द्रीस लघारी नजीबु रहमान मयसर ऐं दयाल सेराई पंहिंजे गॾियल बयान में चयो आहे त मुल्क जे हुकमराननि हथु वठी ज़राइ खे तबाह कयो आहे जेका आभरी सभरी कणिक थी आहे सा अफ़ग़ानिस्तान स्मगल कई पई वञे कणिक जी स्मगलिंग सबबु सिंध जी जो ख़ुराक खातो कणिक ख़रीदारी जो मुक़ररु कयलु हदफ़ पूरो करण में नाकाम वियो आहे अॻवाननि वधीक चयो त ॿोॾणी बो बरसातुनि दौरान कणिक जूं कुझु बोरियूं हथु वठी ख़राबु करे बक़ाया बिलेक ते विकिणो कयूं वञनि थियूं मुल्क़ खां ॿाहिरि इस्म थी रहियूं आहिनि क़ुदिरती तौर ते को बि ॾुकारु नाहे कणिक जी पैदावार बि साॻी आहे पोइ सिंध में कणिक जी एतिरी खोट छो थी आहे अवामी तहरीक जे अॻवाननि मुतालबो कयो आहे त बुख ऐं बदहाली खां तंग थी ख़ुदिकशियूं कंदड़ माण्हुनि जे क़तलनि जा केस कणिक जी हथरादू खोट पैदा कंदड़ हुकुमरनि मथां दाख़िलु करे खे न ते लटकायो वञे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में तेज़ तूफ़ान गजगोड़ सां बरसाति पई खिवण किरण जे वाकिअ में निगर सुमेत टे माण्हू फौत थी विया हैदराबाद में गजगोड़ ऐं तेज़ हवाउनि सां ज़ोरदारु मींहं वसियो जंहिं बाद गर्मी जो ज़ोर टुटी पियो बरसाति वसणु वक़्तु हेसको है हैदराबाद में छह फीट बंदि कया विया जंहिं दौरान शहरी परेशान थी विया मौसमियात खाते हैदराबाद जे इंचार्ज आबिद रेगारी मिटी जे तूफ़ान तेज़ हवा जी रफ़्तार अरिड़हं किलोमीटर फ़ी कलाक जी हुण जो बुदायु जै तो मुखलिफ़ इलाक में बरसात दौरान बिजली जारू किरण ट्रांसफार्मर के धमाकन जि शिकायत मिलिय मिठी भरपासे इलाक़ में गजगोड़ से तूफानी बरसात जो सिलसिलो शुरू थी हो रात देर देर तारी रो हो, हो बरसात बाद बिजली निजाम दरहम बरहम बरहम थ जै तो घोटकी भरपासे में पिण गजगोड़ हल्की बरसात केतरी देर त जारी रही कोइस्थान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तेज़ बरसात पई जंहिं सभु नयूं ढोरा वही आया ॻोठ गुलाम कदुरु आकलाणी में चुपाए माल धनार ॾीतो आकलाणी ससु पुट मथां विझु किरी पई जंहिं दौरान हू ज़ख़्मी थी पिया संदन टीह बकरियूं थधे ते मरी वियूं टंडियादम में तूफ़ानी हवाऊं गजगोड़ सां बरसाति जो वसकार पियो जंहिं दौरान बिजली बंदि रही, बंद रही। मटिआरी भरपासे में पिणु बरसाति पई जॾहिं त कड़ियूं गवर में तेज़ हवा ऐं गजगोड़ सां पवंदड़ ज़ोरदारु बरिसातु वाढा स्टा भरिसां ॻोठु हबीबुला चांडियो में खवणु किरणु जे करे ॾहनि वरनि जो नीगर धनेश पुटु भूरो कोल्हे फोत थी वियो नीगर धनेश पंहिंजे नाननि सां गॾु घर वेझो बकरियूं चाढ़णु वियो जिते बरसाति वसणु सभु नानो ॿकरियूं काहे घरु वियो निगर घरनि वेझो दुकान तां सामान वठी घरु अची रहियो त मथु सां किरी हुअ फोत थी पियो ॿिए पासे बदीन ज़िले जे समूरनि शहरनि में तेज़ बरसाति पई नवकोट में बरसाति दौरान विजु किरण सबबु ॻोठु माझी सूमरो वासी बनी ते कमु कंदड़ु पंजुवीह सालनि जो बालचंद्र कोली फौत थी वियो संसु ज़ाल कुंवर कोल्हण बेहोश थी वई कोट मीरजानंद में विजु किरण सबबु लालजी कोली पिणु फोत थी, थी, थी वियो मीरपुर बुरड़ो लालभटी लाल ऐं पका चना समेत केतिरनि ई इलाइक़नि में मिटी जे तूफ़ान सां गॾु बरसाति पई बख़्शयपुर भरिसां ॻोठ अली बिलावल डुमकी जा रहवासी ॿ नौजवान शकील अहमद ऐं बरकत अली ख़ालती गुज़िरियल ॿिनि ॾींहनि खां मुबैना तौरु गुम थी विया आहिनि वारसन आगवा जो शक ज़ाहिर कयो आहे ॿिनि पोहितनि खे निजी जेल में क़ैद कंदड़ ककड़ जे सिछू खे मुतलु कयो वियो आहे आईजी जे नोटिस वठण बशीर लाखिर खे मुतलु करे क्वाटर घाट कयो वियो जॾहिं त एसएसपी दादू केस ॿीहर वन फाइव मददगारु पुलिस पोस्ट जो इनचार्ज मुक़ररु करे छॾियो सिंध हाई कोर्ट सॼी सिंध में जर्गनि ते पाबंदी लॻाए छॾी अदालत पंहिंजे रिमार्क्स में चयो आहे त जरगा कराइण रियासत अंदरु रियासत आहे ऐं पुलिस हुन खे रोके सघे थी जेकॾहिं कंहिं बि ज़िले में जरगो थियो त ज़िमेवारु पुलिस आफिसर ख़िलाफ़ु कारवाई कई वेंदी पुलिस आफिसर जो नालो जवाबदारनि जी लिस्ट में शामिलु करे केस हलायो वेंदो सिंध हाई कोर्ट में जेकमाबाद अंदरि थियल जर्गे बाबति केस जी ॿुधणी थी अदालत आई जी सिंध खां गुज़िरियल पंज सालनि दौरान थियल जर्गनि जा तफ़सील तलब कंदे रिमांग श्रीनाथ जेकॾहिं हाणे कंहिं बि ज़िले में जर्गो थियो त पुलिस आफ़िसर ख़िलाफ़ कारवाही कई वेंदी पुलिस आफ़िसर जो नालो जवाबदारनि जी लिस्ट में शामिल करे केस हलायो वेंदो सिंध हाई कोर्ट चयो त जरगाह मुनक़िद करणु रियासत न रियासत आहे ऐं पुलिस हुन खे रोके सघे थी जरगाह ऐं उन्हनि में ॿुधायल सजाऊं पिणु ग़ैर क़ानूनी आहिनि अदालत हुकुम ॾिनो त जेकॾहिं कंहिं ज़िले में जर्गो थींदो त आई जी पुलिस हुन ज़िले जे एस एस पी ऐं एस एच ओ ख़िलाफ़ु कारवाई करे आई जी ए जर्गनि ते पाबंदी वारे अदालत हुकमनि ते अमल खे यकीनी बणाए सिंध हाई कोर्ट आई जी सिंध खे सूबे जे समूरनि जांच आफ़िसरनि खे हिक महीने में डिजिटल फारज़न कोर्स कराइण जो हुकुम ॾींदे केस जी ॿुधणी सत्रहं मई ताईं मुल्तवी करे छॾी हुकूमत ऐं तारीख़ इनसाफ़ में ॻाल्हियुनि जो बि॒यो दौरु हाकारी सां ख़तमु थियो ऐं धुरियूं ते ॿीहर वेंदियूं ॻाल्हियूं पार्लियामेंट हाउस कमेटी रूम नंबर टे में थियूं हुकूमती ऐं टीमनि सेनेट चेयरमैन सादिक सां बि मुलाक़ात कई ज़रीन मूजिबि हुकूमत सेप्टेंबर में चूंडूं कराइण जी तजवीज़ डि॒नी जंहिं ते पीटीआई वफ़द इमरान ख़ान सां ॻाल्हाइण जी हामी भरी ज़रीन जो चवणु आहे त पीटीआई अॻुवान जुलाई में चूंडुनि जो मुतालबो कयो जंहिं ते हुकूमत जूं जून में बजट पेश करण जी मजबूरी ज़ाहिरु कई इजलास खां पोइ साफ़नि सां ॻाल्हाईंदे हुकूमती टीम जे मेंबर इसाक़ार चयो त ॻाल्हियुनि में अॻु भराई थी आहे अॼोकी अॻु भराई खां क्यादत खां आगाह कंदासीं अङारे ते ॿीहर वेहंदासीं ॿिन्ही धुरीन तजवीज़ूं ॾिनियूं आहिनि का ॾेढ लाख नाहे जॾहिं त पी टी आई जे वाइस चेयरमैन शामिद कुरैशी चयो त सुठे माहौल में ॻाल्हि ॿोल थी ऐं असां मुनासिबु भराई हासिलु कई आहे इमरान ख़ान खे एतमाद में वठंदासीं अंगारे ॾींहुं ॻाल्हियुनि जो टियों फाइनल राउंड थी सघे थो हुन चयो त असांजी नियत आहे त आइन जे दाइरे में रही मसइले जो हल कढियो वञे हिकु पासे ॻाल्हियूं ॿिए पासे गिरफ़्तारियूं थी रहियूं आहिनि हुकूमती कामेटी साम्हूं बि इहो मामिलो उथारियो आहे फवाद चौधरी चयो त हुकूमती गिरफ़्तारनि खां लातालकी जो इज़हार कयो आहे हुकूमत गिरफ़्तारियुनि खां इनकारी आहे पर अहिड़ा क़दम खॼंदा त पोइ ॻाल्हियुनि जो फ़ाइदो नाहे बिन्हिनि धुरीनि तर्फ़ां माहौल बहितर रहणु घुरिजे वॾे वज़ीर सैद मुरादली शाह सॼी सिंध में ॿारनि जो इस्पतालूं क़ाइमु करण जो ऐलान कयो आहे मुरादली शाह चयो आहे त सिंधी इस्पतालुनि में पंजाब ऐं अफ़गानिस्तान मां पिणु माण्हू इलाज लाइ अची रहिया आहिनि वॾे वज़ीर मुरादशाह तर्फ़ां ॿ सौ बिस्तरनि वारी कोरंगी चिल्ड्रन अस्पताल जो बाज़ाब्ता इफ़्ताह पिणु कयो वियो वॾे वज़ीर चयो आहे त आदमशुमारी ते, आदम ते सभु खां वधीक एतिराज़ु मुख्य आहिनि ॿियनि सूबनि में फ़ी ख़ानदान छे ॾह ॿ या छे ॾह टे ऐं सिंध में पंज ॾह चारि माण्हू शामिल कया विया आहिनि एतिराज़नि बाबति लाॻा॒पियलु लागा इख़्तियारनि खे यारहं ख़तब लिखिया आहिनि सिंध जी आबादी साढा सत किरोड़ खां घटि बरसाति में मुतासिर थियलु हर घर जी तमीर लाइ टे लख ॾिना वेंदा पहिरें मरहले में पंजहतरि हज़ार रुपिया ॾिना वेंदा हीअ असीं ख़िदमत में पेश करे रहियासीं ख़बरूं इन ते ई प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जे वक़्तु पुॼाणी ते पहुतो पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त जॾहिं पेर तॾहिं ख़ैरु